जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के देवी गीत के सुने खातिर देखे खातिर आप सब तैयार हो जाए। जी हाँ भैया, बिल्कुल आप सबके बीच बहुत जल्द धमाका होने वाला बा पावर स्टार पवन सिंह के देवी गीत के। ऐसे आप सबके बता दी कि आप सबके बड़ा ही बेसब्री से इंतजार बा कि इस साल के देवी गीत आ जाए। तो फाइनली एक बहुत बड़ा अपडेट आ चुकल बटे। काहे कि भैया आप सबके बता दी पवन सिंह के एल्बम गाना के 99% अभी वीडियो डायरेक्टर जो कि रवि पंडित रहतन है। जी हाँ भैया, रवि पंडित कल लेके जोन की मुंबई खातिर निकल गई बने। जी हाँ भैया, आप सब डिस्प्ले पे तस्वीर देख सकते हैं कि कल रवि पंडित अपन ऑफिशियल इंस्टाग्राम आईडी के माध्यम से पोस्ट कैले रहने कि हम देवी गीत के शूटिंग खातिर मुंबई निकल गई बनी, यानी निकल रहा बनी। जी हाँ भैया, ऐसा पोस्ट कैले रहे बतौर और ये भी निकल रहे कि पवन सिंह के देवी गीत खातिर शूटिंग खातिर। जी हाँ भैया, आप सबको बता दी कल बता दे रहे रवि पंडित, लेकिन फाइनली आप सबको बता दी कल रवि पंडित मुंबई पहुंच गए बने और फाइनली अभी पवन सिंह के पास बने। आप सबके बता दी कि आज से पवन सिंह के देवी गीत के शूटिंग चालू जी। आप सबके भी पता बा लगभग 5 गाना के रिकॉर्डिंग पवन सिंह कंप्लीट कर ले बने देवी गीत के। अब भैया शूटिंग स्टार्ट होके जाता जाना खातिर डायरेक्टर रवि पंडित पहुंच चुकल बने। पवन सिंह के ए साल के देवी गीत जितना भी आवेल बा उनमें लगभग गाना के डायरेक्टर रवि पंडित रहे। काहे कि रवि पंडित मुंबई स्पेशली पवन सिंह के देवी गीत के शूटिंग खातिर पहुंच चुकल बने। जी अभी आप सबके बता दी एगो डायरेक्टर ही एक गाना में ना होलो, टेक्नीशियन भी होले, कोरियोग्राफर भी होले लो, बैकग्राउंड डांसर भी होले लो और भी बहुत सारा टीम रहे लो। तो सारा टीम भैया जब इकट्ठा होला ओकरा बाद ही गाना के शूटिंग होला। तो जी हाँ भैया, कल मुंबई पहुंचने रवि पंडित, ओकरा बाद भैया सारा टीम लगभग आ गई बढ़ लो। अब आज से गाना के शूटिंग स्टार्ट हो जाए। जी हाँ भैया, कल से शूटिंग स्टार्ट हो सकत रहे, लेकिन ना भाई कहीं भैया सारा टीम जब तक ना उपस्थित रही तब तक शूटिंग स्टार्ट थोड़े हुई। लेकिन आज से भैया शूटिंग स्टार्ट होके जा रहा है। कल के ही सोशल मीडिया के माध्यम से जन की रवि पंडित इशारा कर दिल रहे कि पवन सिंह के गाना बहुत जल्द है, कहे कि देवी गीत के शूटिंग खातिर आओ मुंबई चल में। तो जी हाँ भैया, आज से शूटिंग होके वाला बा पावर स्टार पवन सिंह के और बहुत जल्द आप सबके बीच एक से बढ़ के एक लाजवाब देवी गीत आवे वाला बा पावर स्टार पवन सिंह के। तो फाइनली आप सबका अपडेट कैसा लागल और रवि पंडित के डायरेक्शन में पवन सिंह के गाना बन के आवे वाला बा, आप सब पर का कहल जाए, कितना धूम मचाई जरूर कमेंट सेक्शन में बताई। चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।